ঠিক পরঠু জন্ম হো হাইব্রিড চলাবে সে কথা কই ଆମ ଦି ଜଣଙ୍କ ମା ଆମକୁ ଗୋଟିଏ ମେଡିକାଲରେ ଜନ୍ମ କରିଥିଲେ ଯେହେତୁ ଶୀତ ଦିନ ବେଡ୍ ପାଖାପାଖି ଥିଲା ମୁଁ ସୁସୁ କରିଥିଲି ତାପରେ ପଡ଼ିଗଲା ଶୀତ ଦିନ ସୁସୁ ପଡ଼ିବା ମାନେ ଉଷୁମ ଲାଗିଲା ଏଇ ଯୋଉ ଉଷୁମ ଲାଗିଲା ଆମ ସେଠୁ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲା ପାଞ୍ଚ କଥା ମୁଁ କହୁଛି ବିରାଣୀ ତମେ ଆମର ଦାମୀ ଯାକ ଘର କଣ କହିଲ ତମେ ଯାହା କହୁଛ ଠିକ କହୁଛ କଣ ସେ ଠିକ କହୁଛି ଆମ ଭଲ ପାଇବା ଅନେକ ଦିନ ଖେଳ ଛୁଟି ପ୍ରେମ ଛୁଟି ଆଉ ଆଜି ଆମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଜେ ବିବାହ କରିବୁ କାଳେ ଆମ ଘର ଲୋକମାନେ ରାଜି ହେବେନି କେବଳ ସେଇଥିପାଇଁ ଏଇଠି ଏଇ ଥାନାରେ ମ୍ୟାଡାମଙ୍କ ସାମ୍ନାରେ ବିବାହ କରୁ ଏବେ ମୁନା ଆଉ ମୋ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ देशी अनार बहुत सब गुड़ाक हनुमान भाया हूँ ससुर जी तुम ये झीटा तुम छुट्टी मरीगला से तुम केमी जेल मुकुड़ से घर थाना थाना धारा हो गुड़ाक भिंडी पड़गला ठीक से चली पारे देखना तुम एमितिया झील सुख शांति सही पार तुम बापा हिरण्य कश्यप ମୁଁ ବୁଝିବା ସହିତ କଥା ହଉଛି ତମ ସହିତ ନୁହଁ ଆମ ଝିଅରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ मुना मो स्वामी मो तार स्त्री मो हाथ में ताकरी सखा मो मथारे ताकरी सिंदूर एठी ए थाना रे मैडम को सामने रे आमे दुई विवाह करिछु अब मु की तेरे सुरो भाई सत्य की जानी गम्मा जाने से तो बिले कोन होउची ता बाप जगह पर पता तो मु की ए सिए सानो ए स्त्री तो भाई को तो तेरे सुरो ए सुनो से मु कभी आठो सत्र मो भर भाई अच्छा ए ना तो कोन सो कर जातो एक सो कोन होते मत सब सत्र मरी जाते बुझ जाओ हमरा विगत दिन कथा सब स्वप्न बोली भाबी भूली जा কিন্তু এটা তো বাস্তব কথা না ଆମ ବିଗତ ଦିନର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ପାଣି ଲଗାର ଆମ ଭରସା ବିଶ୍ୱାସ ଆକାଶର ରଙ୍ଗ ଏଇ ଅଛି ପୁଣି ଏଇ ନାହିଁ ଗୋଟେ କଥା ମନେ ତମେ କଣ ମୋ ବିନା ଅଛି କହିବ ତମରି ଘରେ ତମରି ଭାଇ ବୋଉ ଏଇ ରହିବି ସେତେବେଳେ ତମେ କଣ ଜାଣିପାରିବନି ये पूरा काउची से ही मरुछ जापानी तो बाबा जेल कोला बासो मत हो रहीला सेतिके मु कम कष्ट पाइनी बाबा सेतिके मु कम कष्ट पाइनी कि तमे कहिलो तम जीवन चाली गले मु केबे सही सेना मु कोन करे बुझी ए मुने तुम ब्लैकमेल कर बाहरी छी ए मेरा तुम तो जमा भय करे से तुम बीच में नहीं बोली मुची कि मु सिधरो पिने सारी छी हमरा ना जान नहीं असली मु बातू जान नहीं सुइले बहुत चेष्टा करूनी मने रखिथो आज ठारू मु तम भाई बहु आ तमे मो देर सुर